हमन अमरकंटक जाथन संगवारी, बस के मजा लेवत लेवत। मोर बाटुल बेटा बिकट मजा लेथे बस के, अउ महूँ लेथंव। चला दिखाथन तुमन जंगल। ए अमरकंटक के मेन पार्ट हे संगवारी हो, आप मन ला देखावत हंव। अउ मोर घर वाले कहिथंव फोटो खिंचवा ले कहिके, त नइ खिंचवांव कहिथे। अउ मेड़ा में एक झन फोटो खिंचवा रहिथे, तेन भारी खुश रहिथे। मोरो सेल्फी लेबे भैया कहिथे, फेर मैं नइ लेवंव कि ओकर बापा ह लेथे सेल्फी ओकर कन, तो लेके के खड़ा होके खिंचवाथे। ओही महूँ थोर थोर देखत रहिथंव, ले खिंचवा ले दीदी। हमन दूधधारा के ऊपर ले उतरत हन संगवारी हो। मोर बाई ल कहिथंव देख के रेंगबे, नइ त फिसल के गिरबे, सीधा भुइयां में जाबे। आराम से धीरे धीरे रेंगथे बाटुल दुनों, बाटुल उतरबो कहिथे। कतना मस्त मंदिर बनाय संगवारी हो, इतना मजेदार मंदिर, राम मंदिर हे। ए अमरकंटक के राम मंदिर बनावत तेन हरे। तुमन ला अंदर जाके वो दिखाथन, अंदर के डिजाइन कइसने हे तेला। अंदर के डिजाइन जबरदस्त बने हवय। बाहर म महाकाल का मंदिर बनत हवय, तेला देख सकत हव आप मन। अउ देखा दव, मोर बाटुल बेटा ल बेंदरा बहुत एकदम डरवात रहे। त बाटुल ह रोए चालू कर दिस, त मैं कहिथंव, "नइ रोवय बेटा, बेंदरा ल देख ले।" मैं बेंदरा ल दिखाथंव, ललमुहा बेंदरा हे, नर्मदा कुंड जगह। अउ ओकर बाद हमन पूजा करे भिड़ गए। पूजा करे के बाद फिर बेंदरा एक ठक खिस लेके, चलो फिर देखे, बेंदरा ऊपर में बैठे रहे। दोबारा हमन पूजा करके नर्मदा मैया के दर्शन करे के बाद हमन गेन कपिल धारा। कपिल धारा जाथन संगवारी, देखाथन कपिल धारा के रद्दा ला हमन तुमन ला। कपिल धारा, आप कपिल धारा के झरना हवय, कतना मस्त झरना हे कपिल धारा के, देखे में कतना सुहाना हे। जंगल इलाका हे अमरकंटक के कपिल धारा ह। आपो मन ह घूम के जाहू अमरकंटक म, एक नंबर पानी गिरथे ऊपर ले नीचे तक। देखने में झरना कतना मस्त लगथे संगवारी हो, देख सकत हव तुमन।